सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज के जौन बहुत बड़ खबर रउआ लोग के बीच आ रहल बा उ ई बा कि पवन सिंह के खास मदर डे आज मनल है। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि आज माता दिवस रहल सटे। आज के दिन बहुत खास बाटे हर लोग खातिर, काहे कि आज सबसे बड़ जगत जननी महतारी जी की रउआ लोग के हमनी के सारा लोग के एह धरती पर लियावे के योगदान बाटे। वो महतारी के आज दिन हटे तो सबसे बड़ दिन तो होबे करी, और भोजपुरी स्टार लोग खातिर भी सबसे बड़ दिन आज के बाटे और सब लोग खातिर बाटे। काहे ना हुई, काहे कि माँ तो माँ होली ना भैया। ऐसन बात बाटे कि आज पवन सिंह के खास मदर डे मनल हटे। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि आज तक एकरा पहले पवन सिंह अपना माई से आशीर्वाद लेत रहन, लेकिन आज के अब की साल के जौन मदर डे रहलस पवन सिंह खातिर खास रहलस उ ऐसे कि पवन सिंह बतैले हैं कि आज अपना माई के हम अपना सामने पाके, अपना पास पाके हम बहुत खुश रहनी है। काहे कि और साल हमार माई घरे रहत रही है, अब की माई हमार मुंबई में बाड़ी। तो ऐसे पवन सिंह के मदर डे तक खास मनबे कैल हटे। साथे साथे और लोग के भी मदर डे बहुत खास मनल है। काहे से कि जेकर महतारी, जेकर माई, जेकर माँ ओकरा पास रहियन तब मदर डे खास तब मनबे करी भैया। और भगवान सब कोई के माई के लंबा उम्र देस, ताकि उ लोग जब तक लोग रहे तब तक लोग अपना बेटा बेटी के हर मनोकामना पूर्ण होत देखे लोग, उ लोग के मन के हर इच्छा पूरा होके, बेटा लोग हर इच्छा पूरा करे, बेटी ओकर हर इच्छा पूरा करे। मदर डे पर हमनी के तरफ से बहुत बहुत सारा महतारी लोग के छपरा जिला भोजपुरी के तरफ से बहुत बहुत आभार प्रकट करतनी सन, सारा लोग के सम्मान करतनी सन। जी हाँ, भोजपुरी के ताजा तरीन खबर वो लोग के बीच ऐसे ही ले आवत